इंस्टाग्राम रील्स पर जिसका भी रील्स वायरल हो जाए, जिसका भी गाना वायरल हो जाए, समझ जाइए कि यूट्यूब पर अपने आप वायरल हो जाएगा। हाँ, मैं बात करने वाला हूँ पंकज मतलबी यादव। भाई इनका एक गाना आया था इंस्टाग्राम रील्स पर और इतना तेजी से वायरल हो रहा है ना, इतना तेजी से वायरल हो रहा है कि आप सोच नहीं सकते। हर एक रील के बाद इनका गाना आ जा रहा है, जिस गाने का नाम है कल अपना हीरो संगे हीरोइन वाला खेल। भाई का ही गाना बाटे लाजवाब। हम भाई 20 बार से ज़्यादा ही गाना सुन लिया था ना, मस्त लगा था गाना। कल अपना हीरो संगे हीरोइन वाला खेल। भाई पुराना मतलब पीछे दुनिया में आदमी चल जाता है, गाना सुनता तो महसूस करके सुनबा गाना। ये तो बहुत खतरनाक गाना बा, बहुत लाजवाब गाना बा। जौन गाना के गईले बड़ा पंकज यादव मतलबी, भाई लाजवाब। जेकरा में फीमेल गायक बड़ी नेहा सिंह निष्ठा, भाई लाजवाब। ई गाना के खुद लिखले बड़न पंकज मतलबी यादव। भाई खुद लिखले बड़न ना, खुद गईले बड़न, इतना फील से गईले बड़न गाना कि भाई भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा कर रखले बा। ई कोनो सुपरस्टार ना होन भाई, छोट मोट कलाकार होन, लेकिन हतना ट्रेंड इंस्टाग्राम पर भाई हर एक रील के बाद एगो इनकरे गाना होता। आज देखनी हम यूट्यूब पर तो भाई गाना एकदम मिलियन में बौछार हो गई बा। समझ लो कि यूट्यूब पर एकदम इंस्टाग्राम पर वायरल हो गई कोनो भी गाना, यूट्यूब पर तो एकदम आग लगा दी। समझ जा भाई, ये गाना बहुत लाजवाब बा, एक बार तू जरूर सुनी हो। ई पंकज यादव मतलबी के चैनल से आइल बाटे, भाई दिल छू लेता। ऐसन के गाना आवे के चाहिए। इंस्टाग्राम पर भाई उनके स्वर जब झलकता तो कबो कबो अंकुश राजा के स्वर लागता, तो कबो कबो नीलकमल सिंह के स्वर लागता। तो हमारा भाई गाना बहुत खतरनाक लागल बा। ई हमार भोजपुरी भाई सबके खातिर बाटे। भाई एक बार जरूर सुनो। काहे खाली तू सुनबो सुपर स्टार के गाना, और छोट कलाकार के बढ़िया गाना गाई तो ना सुनबो। जरूर एक बार सुनियो भैया, एक बार हमार तरफ से एक बार जरूर गाना सुनियो। बहुत खतरनाक गाना बा, बहुत मस्त लगता है। कल अपना हीरो संगे हीरोइन वाला खेल। एकरा में जौन फीमेल गइल बाड़ी भाई, वो बहुत खतरनाक गइल बाड़ी। नेहा सिंह निष्ठा का आवाज बा भाई, दोनों जने का आवाज एकदम छा गइल बा। बिहार में एकदम तहलका मचल बा इंस्टाग्राम रील्स पर। हम तो मान गइल बानी भैया कि जेकर गाना इंस्टाग्राम रील्स पर वायरल भइल तो यूट्यूब पर तो अपने आप आदमी खोज खोज के सर्च मार मार के खोजत रह। खुद हम भैया खोजनी इंस्टाग्राम रील्स पर, सुननी हमारा अच्छा लगल है तो सोचनी एगो वीडियो बना दी आ खोज के गाना पहले 5 से 10 बार सुननी है गाना। तो तू जा एक पंकज यादव मतलब यूट्यूब चैनल पर आइल बा, एक बार जरूर सुनो। तब तारा गाना कैसा लगी तो बताइए भैया, बहुत खतरनाक गाना बाटे।